आजकल के लइका मन हा बेटा नो, बाप हो गे साले ला। हैं? खाली मोबाइल, मोबाइल, मोबाइल। पढ़ाई लिखाई में ठिकाना नहीं, रंग ढंग नहीं हे साले ला। अउ कुछु कहि देबे त खाली भागो भागो करथे। न जाने मोर बेटा का होही, कइसे होही भगवान मोर झुमरू के। साले हा पूरा पागल, पागल नहीं हे, हालांकि दिमाग खराब हे साले। का हो गे रे? काबर रोवत हस? का हो गे मोर झुमरू बेटा? हाँ, त अइसने पूछ ना, खखवा टाइप के पूछथस। हम जानबो हमर पीरा ला। बेटा टेंशन में हे। हाँ, त का हो गे? काबर रोवत हस? बताबे। बे मत बोल, महूँ भूल जाहूँ कि ते मोर बाप हस। उसने नी कहत हँव बेटा, का हो गे, काबर रोवत हस, तेला बता झुमरू बेटा। स्कूल नहीं जावँव। काबर रे? काबर पीपर मत कर, नहीं जावँव मतलब नहीं जावँव। बेटा, ते स्कूल नहीं जाबे, त ज्ञानी कइसे बनबे? बड़े बाढ़ के तहूँ लइका मन ला पढ़ाबे, मास्टर बनबे। घंटा मास्टर बनी, वा टूरी मन ला बस पेनिल धर के अइसे से करथे, हमन ला नंगत के बजाथे, पूरा ललिया के परपरावत हे दाई। अइसे नी कहे, गुरु के मारे ले ज्ञान मिलथे, सीख मिलथे। त अइसने मारी गा, माँ कसम पूरा कुला बेंदरा कस लाल हो गे। कुछ नहीं होय रे, मार खाय ले विद्वान बनथे, विद्वान। त ते कइसे नहीं बने हस? तोला तो दाई हर रोज कुचरथे। चुप बे, नारी शक्ति महान हे बेटा। तभे गा, सब जगह जगह लिखा रहिथे, लेडीज फर्स्ट, लेडीज फर्स्ट कहिके, अउ वहाँ बेटी पटाओ, बेटी भगाओ, अइसे कहिके। साले पूरा पागल हे। उसने नहीं हे बेटा, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ हरय। ये हमर सोच हे, एक मुहिम हे हमर सरकार के, ये हमर लोग मन के सोच हे। अब ये ते काला पहिन डरे हस बेटा? तोर बर बने बने सिलवा के रखे हँव रे, ओला पहिन के जाय कर ना मोर ददा। कागज बने बने ले, नाड़ा वाले लेथस, हम जानबो हमर प्रॉब्लम ला। का हो गे रे? वाह, वो दिन जोर से सुसु लागत रहिसे, अउ नाड़ा फंस गे सारा, अउ पजामा मूत डरे, अउ टूरी मन देख देख के हंसे, माँ कसम, मम्मा एकदम किटकिटा करिस, मार तो का खात रहे, फेर मैं इज्जत करथों। वाह बेटा, का मोर? नहीं, टूरी मन के। वाह रे बेटा, सबके सम्मान करे कर, इज्जत करे कर, सबके सहयोग करे कर, सबला अपन बहिनी समझे कर। वो तो काकरो बहिनी बेटी हरय का बेटा। अउ तेहा वो दिन का टेंशन हे, टेंशन हे कहत रहेस रे? आ गा, बहुत टेंशन में रहेंव, अइसे लगत रहिसे कि जी सकथंव कि मर सकथंव कहिके, भारी टेंशन हे गा। का टेंशन हे बेटा, मोला बता। जब बाप के पहनी हा बेटा के गोड़ में आ जाथे ना, तो बाप बाप नहीं रहय रे, तो दोस्त हो जाथे, संगवारी हो जाथे। मोला बता। अइसे बाबू? हाँ। हाँ, त सुन ना मंगलू, तोर भाभी ह मोबाइल मंगत हे यार, ओकरे टेंशन में हंव। वाह, अइसने बात करबे अपन के बाप से? इधर ना मंगलू। तीन के संगवारी हरंव कहिके। हे भगवान, तेहा कोन जनम के बदला लेवत हस? मोला तो अइसे लगथे कि मोर बेटा हरय कि नहीं हे साला। दाई पूछ ना। चुप बे, पूरा पागल कर देबे यार। तहीं स्कूल जा बेटा, थोड़ा पढ़बे लिखबे, ज्ञान आही, कुछ सम्मानजनक बात करबे रे। अउ ते ओ दिन बता, कतक मार एकदम खुश हो गे हस, खुशी खुशी नाचत कूदत आहत हे। ओ दिन कइसे आहस रे स्कूल ले? ओ दिन ना गो, भारी खुश रहेंव, माँ कसम मजा आ गे रहिसे। मैं हा सोचथंव रे, मोर बेटा ह स्कूल जाथे, का संसो म रहिथे, मुंह ओथार के आथे। पूरा संसो म रहिथों रे, पूरा आंधा हो गे हे बेटा मोर जिंदगी ह रे। बताओं बाबू। त का हो गिस बेटा, ते अतक खुश रहे हस? बाबू। हाँ बेटा। बाबू बताओं, हमर स्कूल हे ना, एकदम खूबसूरत, एकदम झकास, एकदम ब्यूटीफुल, माँ कसम। अरे, एकदम सुंदर मैडम आए रहिसे। वाह रे साले कुकुर, ते कैसे हो जाबे रे? मैं ना बड़े ऑपरेशन में। ये सब रद खद नहीं कहा रे बेटा, गुरु भगवान होथे रे। ज्ञान विज्ञान ये जिंदगी के सार बनाथे बेटा। गुरु बिना ज्ञान कहाँ पाबे बेटा? ये सब रद खद नहीं कहा रे, मान सम्मान से बात करे जाथे बेटा। गुरु मैडम अपन माँ समझे कर रे। वहाँ दे खाली अपने सेटिंग में लगे रहिथे। दाई बताऊँ। उसने नहीं कहा रे बेटा। Oh no! हे भगवान, ये पूरा पागल कर दी, ये रद खद बोलई। हे भगवान, कैसे करंव? एकर गोठ छट्ठी छवारी पीरा कस लगथे। कैसे करबे, कैसे होबे रे? कुछ तो सम्मानजनक बात करे कर मोर ददा। ते कब समझबे रे? गुरु मन के सम्मान करथे बेटा, इज्जत करथे रे। गुरु बिना ज्ञान कहाँ पाबे बेटा? हाँ, सबके सम्मान करे कर, इज्जत से बात करे कर, ठीक सोच समझ के बात करे कर। हैं, ये दे छोकरा छोकरी, डोकरा डोकरी, सबके सम्मान करे कर बेटा। अउ खास कर मैडम, नारी, लड़की मन के सम्मान करे कर बेटा। कतक दुख पाथे, कतना पीरा पाथे, तब ये दुनिया ह चलत हे बेटा। ते कैसे समझबे रे, पढ़ लिख, तब तोला ज्ञान मिलही बेटा। ये का होथे नारी शक्ति ह? अब ते का अनाप शनाप बोलथस गा? ते स्कूल जा बेटा, जाबे स्कूल, बने पढ़बे लिखबे, होशियार होबे। ये पूरा दुनिया ल तिही करबे बेटा, मोला मत कर दे दादी। बेटा, तोरो दाई हे, बहिनी हे, कोनो अइसने कही तोला अच्छा लगही रे? हैं? देखे तोर दाई ला, कतना दुख पीरा सहिथे, पूरा घर के काम करथे, हैं? बेटी होथे बेटा, घर ला स्वर्ग बनाथे रे। ये सब चीज नहीं कहे बेटा, थोकन पढ़ लिख बेटा, थोकन ज्ञान आही, बुद्धि आही रे, मोर माथा ल ते खाथस बेटा। हाँ बाबू, अब मैं ह जाहूँ, हैं? अब ये ते मोबाइल ला छोड़ बेटा, खाली रद खद देखई, रद खद बोलई रे। हैं? देखत हस धरे हस मोबाइल ला, बने चीज ला देख, ज्ञान वाला ला देख, खाली लंग फंग देखथस बेटा। मोबाइल ह पेट रोजी नहीं चलाय रे, रोटी पानी नहीं दे बेटा। हाँ दादा, फिर रोटी बनाने वाली मिल सकथे? तेरी कहाँ के कहाँ। हे भगवान, खाली रद खद बोलई रे, रद खद बोलई। हे भगवान, न जाने एकर दाई का खाक पैदा करे साले ला। कांदा। नहीं गा, सुवारी बतात रहे हंव, का साग खाहूं तेला। Sorry, sorry, sorry dad. I love you dad. इही तोर मया ला देख के जियत हंव बेटा, तोर रद खद बोली ला जहर असन पियत हंव। हैं? पढ़ लिख, छोड़ दे ये फांदा ला। जइसे तोर जिंदगी ला संभालत हंव, तोर बोली ला संभालत हंव, उसने बड़े बाढ़ के बेटा, तहूँ मोर आधा जिंदगी ला संभालबे, मोर बोली ला संभालबे। त कहिथे ना, जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे फइरका, जइसे जइसे दाई ददा, उसने उसने लइका।